बिहाव कार्यक्रम म लौटत बेरा आकाशीय बिजली के चपेट म आके 16 बछर के नाबालिग के संग एके परिवार के तीन महिला के दर्दनाक मौत। कवर्धा के पांडातराई थाना के चारभाटा गांव के दुखद घटना। पेट्रोल डीजल के बाढ़त दाम ल लेके छत्तीसगढ़ यातायात महासंघ ह पंडरी बस स्टैंड म दिहिन धरना। धरना देके मांग रखिन कि महंगाई ल देखत हुए जल्द ही किराया म करे जाए वृद्धि, नहीं त लेहे ल पड़ही जल समाधि। सिलगेर म एक बार फेर आदिवासी मन के शुरू होवइया हे बड़का आंदोलन। ग्रामीण जंगल के रास्ता ले पहुंचत हे सिलगेर। जानकारी के मुताबिक बीजापुर, सुकमा अउ दंतेवाड़ा जिला के करीब 30 गांव के लोगन होइन रवाना। ये ग्रामीण मन के संख्या बताया जात हे 20,000 के करीब। अब तक 5,000 ले ज्यादा ग्रामीण सिलगेर म हो चुके हे इकट्ठा। सूरजपुर म हाथी दांत पार करइया तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। प्रतापपुर वन परिक्षेत्र ले 11 जून के मृत हाथी के दांत हो गए रहिस गायब। ग्राम धुमाडार ले तीनों आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। राजधानी से लगे टेकारी गांव म युवक ह कोरोना टीका लगवाए के बाद जम के पी लिहिस दारू। रायपुर म इलाज के दौरान युवक ह तड़प तड़प के तोड़िस अपन दम। कांकेर के नक्सल प्रभावित इलाका कोयलीबेड़ा म शिक्षा के बदहाल स्थिति ल लेके हजारों के संख्या म ग्रामीण इकट्ठा होके करिन प्रदर्शन। ऑफलाइन क्लास शुरू करे अउ इलाका म हाई स्कूल, कॉलेज खोले के करिन मांग। सीएम भूपेश बघेल ह प्रदेश के किसान मन से करिस अपील, कहिस छत्तीसगढ़ के परंपरा के अनुरूप 1 जुलाई से अपन अपन गांव म रोका छेका के अभियान करे जाए शुरू। पशुपालक से अपील करत कहिस कि पशु मन ल चराए बर खुला छोड़े के बजाय गौठान म भेजय पशुपालक। दुर्ग जिले म सातों दिन रात 8 बजे तक खोले जा सकही दुकान, कलेक्टर देहिस इजाजत। ए दौरान सब्बो अस्थायी, स्थायी दुकान, शॉपिंग मॉल, व्यावसायिक प्रतिष्ठान, सुपरमार्केट, बाजार, फल सब्जी के दुकान, दारू दुकान, beauty parlour, spa, park, gym खुलही रात 8 बजे तक। अउ ग्रामीण क्षेत्र म स्वास्थ्य सुविधा अउ मजबूती प्रदान करे बर मुख्यमंत्री भूपेश बघेल अब निजी क्षेत्र के सहयोग लेहे के भी दिहिस निर्देश। ग्रामीण क्षेत्र म अस्पताल निर्माण बर निजी क्षेत्र ल राज्य सरकार द्वारा अनुदान भी दिए जाही। सीएम ह उद्योग विभाग ल आगामी 10 दिन म एकर कार्य योजना तैयार करे के दिहिस निर्देश।